नमस्कार. सध्या आम्ही तोरसे हरिजनवाडा परिसरात आहोत. हरिजनवाडा आणि शेटियेवाडा या परिसरात काल रात्रीपासून ओंकार हत्तीने धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. अनेक शेतकऱ्यांचे कवाते म्हणा किंवा केळींची झाडे नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला आहे. रस्त्यावर एक वाहन होते, चारचाकी वाहन, त्याचा मुख्य दिवाही फोडून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं नाव सुबोधिनी बुधाजी परब. हां, मी हाऊस वाईफ. मी शेती करून पोट भरतं. ओके. आणि माझं काय ना, मी स्वतः ॲग्रिकल्चरचे कवाते नू, पंचायतीचे नू, ह्याचे नू मी स्वतः इकते हाडून हे कवाथे लायले. हेतूर मी काम केलं 8-9 वर्सां, आता 10 वर्सां. आणि हे 10 वर्सां मी वावराने कवाथे केले जाल्यार आता ते हत्ती बरोबर 2 जण इल्ले. त्यांच्या हातीत फक्त 1 लिटराची बाटली तेलाची, आणि त्या बाटलेन त्या हत्तीक ते कसे धावडायतले. आणि तो काय जायना, धावडायला परतून मग मी कपडे हाडले, 2 टायर हाडले, आणि मी टायर ते हाडले, आणि मी आग घालून माझ्या चेड्यांनी दोघांनी, आणि ते दोघंही जा. आणि लोक असले पण लोक लांब, पण आमुळलो परतून येता. ह्याच्यात लोकांनी काय करूचं, आम्ही गरिबांनी लोकांनी काय खावचं हितून. आता गव्हर्नमेंट दितलो नानू 1,000 2,000 जावं 10,000 दीत, पण आमकां फाल्यां जर हे फुटलेले कवाते हे लागलेले एका वर्साक आमकां 40,000 उत्पन्न. हे आता 8 कवाथ्यांनी काय करपाचं आम्ही. त्याच्याकडे ते भुरग्यांक धाडलेले बगडी उठे, त्यांच्याकडे काहीतरी पण अवेलेबल जाया न्हू. त्यांचो जीव न्हू, तांकां मारती जाल्यार ते खंय वयतले. त्यांच्या हातीन कांयच ना. तसले हेनी ते येदे व्हडले हत्तीक ते कशे धावडायतले. कितल्यांक इलो तो राती अंदाज? अंदाज 9:30 त्या सायडीन जातलो. हय 12 बीन असो पावलो तो. 12 उपरांत. पण लोकांचेही केल्या, पण माझा इतके स्वतःचा केला म्हाका लागता, बाकी जगांचा म्हाका पडलेला ना. गेल्या वर्सात थंय तो येयल्लो, ते 2 कवाते उडयले. पंचायतीन कोणी जेवन भोवंक ना. पंचायतीक पत्रिका दिवंक जाय आसली, ती मी दिवंक ना. तर पहिली मेन आसा, गावान काय जाता जाल्यार तांकां पहिली पत्रिका दिवंक सांगूंक जाय. हो, ती मी सांगूंक ना, म्हणून तेंच्यानी येवन भोवंक ना, जावं कांयच हें करूंक ना. आता कोण ॲग्रिकल्चरचे इले ऑफिसर बी कोणच अजून येवंक येवंक ना. कोणाकच पडलेला ना. आमच्या गरीब लोकांचा हेंका कोणाक पडलेला ना. जर तांकां खंय तरी काय खावपाचा आहा थंय तांकां मेळटा, वयता. आणि कोणाकच हय कोणाचोच पडलेला ना. पण ह्या आमच्या सारख्या गरीब लोकांनी, विधवा लोकांनी हेंच्यांनी काय करूचा आनी खंय वयचा, कोणाकडे वयचा. गेल्लो काय लागीं धरचो ना, कित्याक तांकां सगळ्यांक ह्या अवेलेबल आहा. हे काय तर परिस्थिती बघून तेंचे निर्णय असतात प्रत्येकाचे. खंय वाचतो, खंयच्या ऑफिसान चल, खंयच्या पंचायतीन चल, खंयच्या मिनिस्टर, कोणाय कडेन वाच. गरीब सरीबाग कोण मानन ना हे. ओके. आणि आम्ही गरीब जर असला करून गेलो, शेती करा, ह्या करा, काय करा आणि काय खाया, करा काय ह्या केल्या जाल्यार हे तेचो परिणाम खावचा काय आम्ही. जगाची कशी. आणि ह्या आमचेर बघतलो केव्हा कोण, गव्हर्नमेंट जावं लोकांचेर, गरिबा लोकांचेर लक्ष दवरतलो केव्हा. आणि आमच्या सारखी बोली काय तर सुबेस तर असा तर तसा हे मिटिंगेक वयता. अरे तुमकां 100दा तुमच्या पांयाकडे गेलं, तुमच्याकडे काय 10 पैशाचं तुमच्याकडे काम जायना. आमच्या सारखे आम्ही काम ह्या सांठवून तुमच्या दारार वयतू, कित्याक आमच्या खातीर भुरग्यांक पेज पाणी लागांक जाय. म्हाजो आतां भुरगो तो 6 म्हयने जाले बेकार आहा, सगळ्यांच्या पांयांकडे गेले. एका कोणाक 5 रुपयाचं काम लावची ऐपत ना हेंका. हे आता कवाते केन्ना लायल्ले तुम्ही? 8 वर्साची 8 वर्साची मेहनत. ओके. 8-9 वर्साची मेहनत माझी. मी पंप हाडून हतीसर होणको काढून लायलो, ह्या मारलो, कंपाऊंड मारलो, जाल्यार सुद्दां हे आता असं झालं खावच्या वखदार. ओके. काय करपाचं तर तू. नाव कितें म्हटलें? माझं नाव सुबोधिनी बुधाजी परब. सध्या ओंकारान खूप नासाडी करपाक सुरुवात केली, काय म्हणटा? मी छाया शेट्टी आहे, तोरसे पंच मेंबर. हम्म. तर आज 3 वर्सां झाली आरो नक्ती ह्या लोकांची अशी येऊन आमची अशी नुकसानी करता. आता तो घरात बेगीन येवपाक लागलो. लोकांचे 4-4 वर्साचे कवाथे सुद्धा आडवे पाडून तो मोठी नुकसान करता. खूप नुकसान झालेली हा. हे नुकसान भरपाई गव्हर्नमेंट दिते म्हणटा, पण ती काय आमकां 2 वर्साची मेळांक ना कोणाक अजून. आणि ह्याच्या पुढे मेळ्ळी न्हू ते नुकसान भरपाई. तर हे 4 वर्साचे कवाथे ते परत जावपाक कितको हें आसा. आणि ह्या कवाथ्यांची ह्या करून हाडलो. आधी पयलींच सरकारान माझी मागणी इतकी आसा की हत्तीचो पयलीं सारकोच बंदोबस्त करपाचो, की परत तो आनी आतां येवंक जायना सर. सो ही आमची रिक्वेस्ट आहा तांकां सगळ्या गांवाच्या वतीन. मी सांगतोय की ते सगळ्या गांवान आता पयर काल उगया तेणी हें केली, तामोशा केली, आणि आयज तोरश्यान ह्या तेणी सगळं आयज उडयलेला आहा सगळ्यांचा. आणि अजून तो आसा हयसर, तो आतां परत आयजचे राती तर फाल्यां जर कितके काय करीत सांगा हें ना. ओके. येस, थँक्यू. नावा किती तुमची? माझे नाव विनायक अर्जुन शेट्टी आहे. हय, किती झाले तुमचे? हांव तोरशा शेट्टीवाडा पंचायती फाटल्यान रावता. आज 2 वर्सां तो येवन वयता.
आज हे पावटी तर काय ना डायरेक्ट आमच्या घर पावळे क दिलो हम्म. आणि कवा ते 4-5 कोणाचे दुसऱ्याचे कोणाचे निवडायले तसं रात्र 12:30 जायसर आम्ही त्याच्या खातीर जागरण केला हां. जागेर रोड खंय जाता तो बघू हे वाटेन का आम्ही ज्या प्लॉटाला माझो प्लॉट नंबर जायला जावले घे सांग रे हां माझो प्लॉट नंबर 217-9 ह्याच्यात मी ते कवाते आणि भोपळी आणि केळी लायल्ले आहोत सगळं कंप्लीट केल्याने म्हणजे सपाट केले आहोत तेव्हा माझे आणि पुतण्याचे दे नको पुतण्याचे नको सरकारान काय करचे अशें दिसता तुमका? शेतन हे प्रत्यक्ष पळून बघूचे आणि किती आमकां दिताले दिवपाचे आनी कितें करतलो सरकार वर्षान बनत ना आमचे हे आसता वर पणजे बसात आणि आमकां सांगता अमूक तमूक करा म्हणून पंचायतीत वतात एग्रीकल्चराक गेले तर तुम्ही कितें करा तुमकां सबसिडी म्हणटात तुमकां ती बँक आमी सांगता बँक आमकां पयशे दिना कर्ज दिना सांगता तशें ते आमच्या कडेन गॅरंटी मागता सर गव्हर्नमेंट सांगता आमकां तुमकां अशें मेळटा तशें मेळटा खंय काय मेळटा आमकां कांयच मेळना हांव जाहीरपणे सांगूंक शकता मंत्र्या सकल सांगूंक शकता हांव तेंच्या फुड्यांत रावात ओके ओके बाबा. तुळशीदास शिरोडकर तांबोसे आमचे हांगा 3 कावाते उडयल्या 4 कावाते उडयल्या. कितली वर्सां जाल्ली तुळशीदास कवाते लावन? कावाते लावन आमकां 20 वर्सां जालीं आतां. आं. 20 वर्सां जाले कावाते लावन. हत्ती केन्ना येयलो तुमच्या बागायतीन? राती येयला. राती येयला. हय राती येयला. आणि कितले 4 कवाते उडयला ती? कावाते उडयल्या माझे. हे पळोवंक शकता तुमी तुळशीदास शिरोडकर तामोशाच्यान त्याचे 4 लागते कवाते राती ओमकार हत्तीन उडयला. हे कवाते लावपाक मेहनत घेवपाक ताका सादारण 20 वर्सां लागली आणि 20 वर्सांनी हे लागपाक येयल्ले कवाते राती हत्तीन मुळा सकट उडयला. हे पळोवंक शकता मुळा सकट उडयला. हे आतां शेतकऱ्यांच्या नुकसानाक वाली कोण? सरकार काय हांगा गांभीर्यान लक्ष दिना. आतां 1 वर्स जालें हत्ती 3-3 म्हयन्यांनी हांगा येवन नुकसान करता तर हे शेतकरी बिचारे करपाचें कितें? लास्ट टायम नुकसानी सुद्दां मेळोना तांकां. इतली नुकसानी मेळोंक ना जितली जाल्या नुकसानी तितली. पयशे घेवन कितें करपाचें? 20 वर्साचे कवाते माड जर उडयता बागायती उडयता त्या पयशांक कितें करता? पयशे आयज घेतले फाल्यां काबार जाले. हे आयुश्यभराची कमाई तेंची ही अशी पिड्ड्यार जाता. तर हे प्रशासन आमचे गोवा सरकारचे कांयच लक्ष दिना हे कडेन. तर ह्या शेतकऱ्यांची मागणी आसा की आमच्या गोवा सरकारान ह्या हत्तीचो बंदोबस्त बेगिनात बेगीन करचो. धन्यवाद. या ओंकार हत्तीचा बंदोबस्त करण्यासाठी काल रात्री 12पर्यंत 2 वन खात्याचे कर्मचारी सोबत होते. त्यांच्याकडे या ओंकार हत्तीला हटवण्यासाठी किंवा त्याचा पाठलाग करण्यासाठी त्यांच्याकडे कुठलीच यंत्रणा नसल्यामुळे त्यांचाही नाईलाज झालेला आहे. सरकारने या ओंकार हत्तीचा त्वरित बंदोबस्त करावा आणि ज्या शेतकऱ्यांची बागायती या ठिकाणी नष्ट केलेली आहे त्या शेतकऱ्यांची लवकरात लवकर भेट घेऊन त्यांना जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर. तुम्ही पळतात GNH. दाने दाने में आरोग्य प्राप्तिरस्तु, दाने दाने में सौभाग्य प्राप्तिरस्तु. अमृत जैसा इसका स्वाद, ये है पौष्टिकता का प्रसाद. कण कण में पंचामृता, रग रग में पंचामृता, तन मन में पंचामृता, देश भर में पंचामृता, घर घर में पंचामृता प्राप्तिरस्तु. शुद्ध भी, स्वाद भी, सेहत भी. पंचामृता खाओ, हेल्दी जियो.